बाप रे बाप, ई गाँव हो। ई गलिए गली घूमत घूमत हमार पहाड़ बीतता। हाथा ना गाँव घूमल जाला, एकरे में हमारा के फोनो पर फोन आवता। चल केहू मिली तब पूछबो कर रही, पूछत पूछत तब मुँह दुखाइए गल, थाक गल मिजाज। ए बाबा, हाँ अरे अनिरुद्ध बाबा के घर देखले बड़? हाँ तो चल तनी बताब। चल चल अरे का हो गई? चलो घरवा दिखा दी। तो हमारा नाती के खाना खेते ले जाए के बाद तू कब अरे दू मिनट रुक जाए तनी, हम कुछ कह ली काम। का काम करबो? अरे तू कुछ कामे नु करत तनी। हाँ कभी हई कलो जल्दी करो। तो हमारा तुकबंदी बनावे के नु पड़ेला। आशा बना लो तू बंदी। लेट होता चलो। अरे तो बाबा बना लेबे तो हमारा के। ना बनेगा ना चल बता, हम जाता नहीं। अरे ना ना ना, रुका रुका, बस 1 मिनट रहिए गइल बा एकरा में। तो ठीक बा, तब देखो बना तो हम जाई, लेट होता। का भइल तार ना भइल तो हम जाता नहीं हो। अरे ना ना, रुका रुका बाबा, रुका बाबा, सब बनले बा। अरे का कवि जी, का रुको रुको आई, चलो चलो कोइले बड़े का हाला कोइले बनी सब है। अरे राह चलता आदमी के का बुझाई, कवि के काम कविताई कइल। तो रौरो बूढ़ा आदमी से पूछो तानी तू बताइए। हाँ उनका से पूछो कि धान में खाद 1 बीघा में कितना डालेगा, तू बता दी है। कवि रोकले बानी कि अनिरुद्ध बाबा के घरवा देखिए तो तनी हम कवि कुछ बना ली। तो बाबा के घर में तो केहू ने पूछ ले तो बता दे, नहीं तो हमारे बाबा के नाम मामा केहू बता दी। भैया आके रोला घर में ए तो माने आधा रास्ता में तू रहला ह कि बाबा रहलन? अंजलि ए जा घरे जा, तू जा। अरे तो बना लेबो तो हमरा के। का बनावा तड़ो? इनके के देख के हम बनावत ना, तू कहत रहे घरे जा। 3 घंटा हम एकरे में लगा दिया, तू कहत रहे घरे जा। बाप रे बाप, 3 घंटा लगा दिया। बता तू तो कवि जी आई तो कविताइए नु करो। का जनबो अच्छा बनाओ, का बनो ले कवि जी का 3 घंटा में रोरा बनवनी बताई। अरे तो कवि आई तो कविताइए नु करो। अभी 3 घंटा में और गाई भी तैयार हो गइल बा। अब लगले कवितावा हमर तैयारे भइल, तो 1 लाइनिया बबुआ बन गइल बा महाराज। एक लाइनिया अटकल बा। 3 घंटा में एगो लाइन ना बनल। बोली आगे लाइन बोली का बा। अरे बबुआ जब तो हरे बनावे करे तो हम कहाँ खातिर रही थी। जानता नहीं कवि जी, हाँ हमारो अनिरुद्ध बाबा बड़ी सुरठी आयल हा। हाँ और रामायण तो मुँह जबानी धो के रगड़ देत रहले हैं। रगड़ देत रहन। तो ऐसा कवि हमहू कुछ जानी ला, लेकिन हम ढेर ना जानी ला। अगला के लाइन में बोली। अरे तोहनी के राह चलता आदमी से का बुझाई कविताई कइल। हाँ तो बताई, तब देखी हमार कमाल कैसे हम कविताई करीला। आगे बताई ना। हम सुनी एगो बात सुन ली। रौरा बैठ के कविताई करीला, हम 50 जना के 50 गो जिला घूम के 50 गो जिला आ डॉक्टर लोग के बुर्बक बनाई ये काम करवाइला। रौरा अब बबुआ हम एक गाँवे घूमिला, हमरा के जो हजियो को बैठा के ले जाला सब कविताई करे खातिर। अरे बताई ना, 3 घंटा में रौरा का लिखले बनी लाइन में बताई। बतरस का कइले बनी। 4 बार हमरा सिलेंडर अवार्ड मिलल बा, 3 बार गन अवार्ड मिलल बा, अवार्ड मिलल बा। कहतर के दवाई बेचिला। आ तो बताई ना अगवा के लाइन में का बा एगो। सुन, हां चुपचाप बैठल बिया, चुपचाप बैठल एक चांद का टुकड़ा। अच्छा 3 घंटा लेट भइल, हमार बार नहीं उखड़ा। अरे अरे सुन बबुआ, सुन काका। अरे तो बड़ा कविता जाना था। ये अब हमारा बात ये उत्तराधिकारी रही। हाँ ये गौवा में घूम कर भी कविता बनाई। हाँ बड़ा कविता सही में। हाँ बबुआ, बस अब हमारा बात यही कविता बनेबे। पक्का कविता बनो। वो कविता हो कवि ना कहने के तो डॉक्टरी छोड़ दवाई दिहल। ओ कवि बन जाइबो।